नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। यूपी के लोगन के गर्मी और उमस से जल्द ही राहत मिले वाला बा। प्रदेश से रूठल मानसून एक बार फिर लौट रहल बाटे। मानसून फिर से अपन रफ्तार पकड़े के बाटे। मौसम विभाग के अनुसार मानसून का सक्रियता 24 जुलाई से बढ़ले का संकेत दियल गइल बाटे। मौसम विभाग के मुताबिक मानसून ट्रफ उत्तर की ओर बढ़ रहल बाटे। एकरे कारण उत्तर प्रदेश के ऊपर मानसून मजबूत हुई। सोमवार के पश्चिमी उत्तर प्रदेश में अनेक स्थान पर गरज चमक के साथ वर्षा का असर बाटे। हालांकि पूर्वी उत्तर प्रदेश में कुछ ही स्थान पर बारिश के संकेत मिल रहा बा। 25 जुलाई के बारिश का तीव्रता और एकर क्षेत्र बढ़ी। पश्चिमी उत्तर प्रदेश में पूरा तरीका से बारिश का असर दिखी। साथ ही साथ प्रदेश के पूर्वी इलाका में अधिकतर इलाका में भी बारिश के आसार बाटे। ये स्थिति 28 जुलाई तक बनल रही। एक साथ ही मौसम विभाग द्वारा 24 से 28 जुलाई तक मेघ गर्जन और बिजली गिरले का आसार जतावत हुए चेतावनी जारी कर दियल गइल बाटे। बीतल 4 से 5 दिन यूपी के लोगन खातिर कष्टकारी साबित भइल बाटे। दिन में तेज धूप और रात में उमस से लोग परेशान हो गए बाटे। हालांकि आप सबके बता दें कि अब आवे वाला दिन में मानसून से आप सबके राहत मिले वाला बाटे। कई जगह पे लखनऊ समेत सटल आसपास इलाका में न्यूनतम तापमान 33 डिग्री सेल्सियस तक पहुंच गए भैया, उसे ऊपर ही रहे। एक देखत हुए मौसम विभाग भी परेशान हो गए रहे। खैर एक बार फिर आप सबके बता दें कि मौसम बदले वाला बाटे 24 जुलाई से। फिलहाल ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़े इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।